और ये कैरेक्टर हे मन दादा, आप मन ला देख के बड़ा गदगद हो जहा आप मन, जब एक शिक्षक के कहानी कैसे चलथे, एक डीजे वाले के कहानी कैसे चलथे, ओखरो जिंदगी हे। अउ बेसिकली हमन कठपुतली हन। मोर बस एक काम होना चाहिए कि मैं आहूँ अउ मोला डायरेक्टर साहब जो कहाथे तेला करके दिखाना है, बस। खारून पार के मोर एक्सपीरियंस एकदम अलग है। ऊपर से मैं बहुत शांत हूँ पिक्चर में, अंदर से बहुत हलचल। तब तो पार्टी देबे भांचा, शादी में जाबो तो शादी होही ये। आपके मोला ना अंदाज बहुत पसंद आइस। बॉलीवुड को यदि गर्व है कि उनके पास सिद्धार्थ मल्होत्रा है, तो हमारे करा शील भाई है। जी, मैं तो हूँ छत्तीसगढ़ी मनवा कुर्मी हूँ। हाँ। त दिल से अउ छत्तीसगढ़ी हूँ, वो कर्मभूमि है अभी मुंबई, छत्तीसगढ़ भी कर्मभूमि हो गए। चैलेंज ये है कि विलन है तो ए दंदे, मैं तोला मार दूं, ऐसे वाला नहीं है। बहुत सिंसियर एक्टिंग। आत हूँ, हैं? अपन ध्यान रखा। अउ इधर चाकू ले घूमत हे। मतलब आप समझे ना? सीरियल किलर बरोबर। सीरियल किलर है, पर अतका कॉमेडी, मतलब। मैं इन्फ्लुएंसर नो हूँ, मैं एक्टर ही हरों शुरू से। कंटेंट ही मैटर करथे। कमाल की बात है कि ये पिक्चर में डायलॉग ही नहीं है। फाइट भी है, ऐसे नहीं कि फाइट नहीं है, एकदम बोरिंग पिक्चर बन गए। बहुत पटके भी है, पटकाए भी है, टमाटर भी खाए है। और हो सकत है एकर बाद मैं प्लेन when खरीद लूं और शाहरुख खान असन महू एक ठन मन्नत खरीद लूं। अतका हिट होही ये पिक्चर, मोला ऐसे लगता है। खारून पार, खारून जीवनदायी नदी, जेन ह रायपुर ला चलात हे, और ओकर ऊपर अगर कोई सोच सकत हे कि एक पिक्चर बनाना है, तो का बनाही? वो नदिया के पार नहीं बनाए, वो ह खारून पार बनाए। खारून पार। जोहार, the लोक मीडिया। खारून पार के जब बात होथे तो राजधानी रायपुर ह खारून के पार म बसे हवे, बसाहट राजधानी रायपुर के होथे। अउ अइसन टाइटल में जब कोनो फिल्म या जब गोठ बात हो तो बहुत लोगन मन ह, मनखे मन ह जुड़ाव महसूस करथे। तो अइसन म खारून पार एक फिल्म आने वाला है, सितंबर में आही, लेकिन ओकर से पहली स्टार कास्ट मन ह the लोक मीडिया के दफ्तर में आए हन, हमन गोठ बात करबो। अब सबले पहली तो खारून पार के बात होथे तो स्टार कास्ट मन हे तो इंट्रो तो औपचारिक रूप से होना ही चाहिए। एवरग्रीन विशाल दुबे जी, स्वागत हे गा, जोहार हे। बहुत बहुत धन्यवाद। ओकर बाद एक ऐसे लइका जेन एक पुष्पा जेन कैरेक्टर रहिस हवय अल्लू अर्जुन वाला फिल्म, ओकर माध्यम ले अमन सागर पूरे छत्तीसगढ़ में वायरल हो जाथे, वायरल बॉय। अउ अभी जेन हवय वो ह पिक्चर में आथे, वो ह वेब सीरीज में आथे। एकर से पहले आप मन सरकारी अफसर देखे हो, ओमे आए हे। जोहार हे, स्वागत हे गुड्डू। अउ जब बात होथे कि सिनेमा के, तो कभी वो हमन ह बॉलीवुड किथन तो हॉलीवुड ले बॉलीवुड, ओकर बाद जैसे छॉलीवुड इसे बनथे, तो दोनों जगह पे बराबर दखलअंदाजी हवय। वो धारावाहिक में घलो काम करत हे, वो भक्ता माता कर्मा जेन पिक्चर हे, ओकर से पहले एक ठन अउ ले चल, ले चलूं अपन दुआर। है ना, वो बड़ा सुग्घर फिल्म रहिस हवय, जेमे फौजी वाला जेन किरदार में मोला जेन सुरता आथे रहिस हे, तो अइसन बहुत ही टैलेंटेड, बेहतरीन शील, यस यस, शील वर्मा जी, बहुत स्वागत है आपके। बड़ दिन के रहिस हवय। अब जब वैसे बात होथे कि गुरु जी के, तो हमन देखथन कि वो रियल लाइफ में घलो गुरु जी हे, अउ एक अभी जेन सीरीज आ रहिस हे, वो छत्तीसगढ़, जेन छत्तीसगढ़ी इंडस्ट्री हवय, ओकर खलनायक, मतलब वो में जेन खलनायक की भूमिका निभाथे कांति दीक्षित सर, बहुत स्वागत है आप मन के। बहुत बहुत धन्यवाद। अब कभू भी हमन जब गोठ बात करथन तो सियानी परंपरा ला आगू बढ़ाथन तो तो विशाल ले शुरू करो, सियान से बात करना। अच्छा, तो ये चालू करबो इसीलिए। ठीक है, तो अब बात करथन कि रायपुर खारून पार। जी। रायपुर ले जुड़े का सुरता है, खारून पार काबर कि फिल्म के टाइटल घलोक है। हमर बर तो खारून दाई है। और मैं ऐसे मानता हूँ, ये बात सच भी है कि जेन छत्तीसगढ़ के राजधानी रायपुर है, ओकर अगर कोई जीवन रेखा है तो वो खारून नदी है। और हमर भी फिल्म में कोई हीरो नहीं है, कोई आर्टिस्ट नहीं है। हमर सबसे बड़ा आर्टिस्ट है खारून दाई, खारून नदी। और एक नदी बहुत से छोटे छोटे ब्रांच आके नदी में मिलथे, ओकर बाद वो बड़ा एक रूप ले लेथे और आखिर जाके वो फिर एक बड़ा नदी में या फिर समंदर में जाके समा जाथे। तो खारून पार पिक्चर भी ऐसी ही है। यही पाए के हमन बोलत हन कि पांच किरदार एक कहानी। तो ये अलग-अलग किरदार मन के कहानी है, जेन एक नदी में आके मिलथे। और हमर छठवां जो सबसे बड़ा किरदार है, जेन ला आप हीरो बोल सकत हो, वो खारून नदी है। काबर कि पूरा कहानी खारून नदी के पार ऊपर है। बिल्कुल, तो ये जेन खारून नदी हवय, बहुत जरूरी विषय घलोक हरे, काबर कि अब जब तरिया नदिया सुखावत हे, त फिल्म के टाइटल जब होगे, तो जिम्मेदारी बनही, वो लोगन मन तक जाही घलोक कि भाई, जे नदिया ला अपन नहा के जावत हबो, जेमे बउरत रहे हो पहली, नहावत रहे हो, सुखावत हे। तो अइसन म ये जेन फिल्म के जब बात होथे, तो अब कहानी आगे बढ़थे, तो अपन जेन शील भाई के करा आथन हमन कि आप मन ह मुंबई में हवव, वहाँ ले फिल्म करत हव, धारावाहिक अलग-अलग चीज में करत हव, तो ये फिल्म आप तक कैसे पहुँचे हे? काबर कि रायपुर कनेक्शन आपके घलोक रहे। जी, मैं तो हूँ छत्तीसगढ़ी मनवा कुर्मी हूँ। हाँ। त दिल से अउ छत्तीसगढ़ी हूँ, वो कर्मभूमि है अभी मुंबई, छत्तीसगढ़ भी कर्मभूमि हो गए। अभी जब ये फिल्म के मोला ऑफर आए रहिस हे, जैसे लास्ट मोर मेरी माँ कर्मा, पॉपकॉर्न फिल्म्स के साथ ही मोर दूसरा फिल्म रहिस हे। ओकर बाद दिव्यांश, मोला जो डायरेक्टर है फिल्म के, दिव्यांश और साईं जी, दोनों डायरेक्टर है, और मोला कॉल करे रहिस हे, त जो मोला व्हाट्सएप में एक स्टोरी ब्रीफ जैसे दे रहिस हे, जेमा पूरा आपकी कौन कौन से पिक्चर से हमन प्रोत्साहन लेके फिल्म ला बनावत हन। त ये पूरा अतका डिटेल में दे रहिस हे, वो देख के मैं इम्प्रेस हो गया, मतलब वाह, मतलब प्रोफेशनलिज्म जो रहिस हे, बहुत मजा आ गया देख के। तान ले मिले हन, हमन फिल्म के बारे में बात करे हन कि का नवा कर सकथन, और सब झन युवा हन, जैसे आप टीम ला देख सकते हो, कम से कम 70-80 के टीम रहिस हे, सबके सब युवा। जो एनर्जी है, वो जो नयापन रहिस हे, वो मोला बहुत प्रोत्साहित करिस हे कि हाँ, मैं एकर पार्ट बनाऊँ। मोला भी लगिस हे कि हाँ, कर सकते, त शुक्रगुजार हूँ और बहुत मजा आइस हे। बहुत जोरदार, काबर कि ये बहुत जरूरी है कि यंग लोगन के टीम में और इनसाइट्स में कुछ नयापन आथे। नवाचार के उदाहरण बनत हवय छत्तीसगढ़ की इंडस्ट्री में। और सबले ज्यादा जरूरी घलोक हवय कि आज जेन हवय इंडस्ट्री में जब देखथे तो नवा प्रयोग होत रहिथे। अब हमन जानथन कि आज जेन कोनो भी कैरेक्टर के जब बात करथन तो वो थिएटर हो गया या अलग-अलग ऐसे माध्यम ले हमन पहुंचथन, तो एक ऐसे सोशल मीडिया के माध्यम से भी लोगन मन जेन हवय मेन स्ट्रीम तक इसे आथे। तो अमन करा मैं पहुंचता हूँ, आप ले ये जानना चाहूँ कि पहला वीडियो रहिथे, अब आप काबर कि शुरू ले रुचि रहे हवय एक्टिंग में, लेकिन बहुत बार ये होथे कि नंबर्स के आधार पे भी आप ला एक बढ़िया अवसर घलोक मिले रहिथे, लेकिन तोर साथ दोनों चीज में काबर कि करीब से शायद पहला ही वीडियो हमन साथ में करे रहेन आपके, है ना? तो ये जेन पिक्चर रहे, एकर से पहले अउ ते वेब सीरीज करे हवस, पिक्चर करे हस, एकर अनुभव कैसे रहे, कैसे पहुँचे तोर तक? सबसे पहले तो सब झन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोला लगथे कि मैं जो कंटेंट बनाता हूँ, रिलेटेबल कंटेंट रील में, ओला देख के ही सर मन ह लीस हवय। और ये मोर सौभाग्य के बात है कि इतना बड़े-बड़े कलाकार मन तिरन मैं काम करत हूँ और मैं सीखत हूँ। और मोर पहली से जुनून है कि मोला कंटेंट देना है, पब्लिक ला एंटरटेन करना है और बहुत मेहनत से बनाना है अपन वीडियो ला। और ज़्यादातर मोर सोच यही रहथे कि मैं अपन कंटेंट से एंटरटेन करौं और रिलेटेबल कंटेंट बनाऊँ। और यही है, जैसे सर, शील भैया बताइस हे कि महू ला वो पोर्टफोलियो बना के दिव्यांश भैया मोला व्हाट्सएप में भेजे रहिस हवय, और महू ला एकदम वही टाइम से मैं खुश हो गए हवं, क्या प्रोफेशनल तरीका से मोला भेजे रहिस हे। और मैं वही से, काबर कि यहाँ छत्तीसगढ़ में ज़्यादातर यही होथे कि आ जा ना भाई, ते पिक्चर में आ जा, डील वील ये हो जाथे, लेकिन यही से पहली कोई नहीं बताए। पहली वो भेजिस हे, मैं ये काम करे हूँ, ये करे हूँ, ये करे हूँ, तो मोला वही से दिल जीत लिस ओमन, मैं हाँ बोल दूँ। वही से मोला पिक्चर मिले चालू हो गए। और खुशी की बात ये है कि मोला सरकारी अफसर में ओकर बाद फिर से लीस हे मन। मोला तो नहीं लगत रहिस कि एकर बाद शायद मोला लिही, काबर कि काबर भाई, एकर जवाब दे पहली। काबर कि मैं हा खारून पार में करे हूँ, तो मैं शुरू शुरू में जैसे मोला थोड़ा कैमरा फियर रहिस, काबर कि रील करना बहुत आसान है, लेकिन बड़े फ्रेम में करना बहुत मुश्किल है। रील कॉन्सेप्ट लिख देना एकदम आसान है अपन खुद के, लेकिन ओमा 10 जन के, 20 जन के बीच में करना एक्टिंग, वो बहुत कठिन रहथे। तो ओला ओकर बाद फिर जो मैं नहीं कर सके ओला ओमा करवाइस खारून पार में वो कैरेक्टर ला। तो कहीं ना कहीं वो भी मोर लिए बेनिफिट होइस हे कि मैं ओकर सर के सामने अपन 100% दे हूँ, अपन कैरेक्टर निभाए हूँ, अपन कैरेक्टर ला जिए हूँ। तो ओकर बाद फिर मोर सरकारी अफसर लिस हे और आगे भी मोला अब लगथे प्रोजेक्ट में लिही, काबर मैं खुश करे हूँ सर मन। सॉरी भाई, तोला इंटरप्ट करत हूँ। अमन इसने नर्वस होके भी बोलथे, पर बहुत अच्छा एक पूरा दोस्ती की मिसाल और कॉमेडी के तड़का अपन ला देखे बर मिली फिल्म में। अमन बहुत बखूबी निभाए, जतका अपन ला रील में हंसाथे, ओकर ले कहीं ज्यादा पिक्चर में हंसाथे। क्या बात, जोरदार, जोरदार। Thank you so much. तो ये जन भाई है, अब हम बात करथन कि अब बहुत प्रोफेशनलिज्म मेंटेन होथे, अउ काबर कि छॉलीवुड में हमन जब देखथन कि जेन ये उद्योग हवय, यहाँ पे अलग-अलग जेन कलाकार मन ला हमन देखथन, तो एवरग्रीन विशाल जी के जब हमन बात करथन, तो बिलासपुर कोति लाथस, नहीं जी? मतलब न्यायधानी से राजधानी की ओर आए हो, है ना? तो ये पिक्चर से जेन जुड़ाव होए हे, काबर कि आप मन एकर से पहले भी अलग-अलग जॉनर में, दंतेला में भी आप दिखने वाला हो, है ना? तो ये खारून, काबर कि बाकी जन मन तो नहीं, हमन तो खैर गोठ बात करतेच हवन। ये फिल्म ला लेके आपके जेन अनुभव रहे हवय, और काबर कि ये में रहे कि एक स्केल होथे कि हम एक टाइप में या तो सीनियर हन या जूनियर हन, है ना, या यंग में, जैसे मोला ऐसे लगत हवय कि दो बेहतरीन कलाकार जेमन ऐसे युवा मन के प्रतिनिधित्व करत हे, दोनों झन आप मन, है ना, जेमन अभिनेता के भूमिका में हवो। जी। ये फिल्म, यस, यस सर, मतलब, yes, yes sir. I love you, daddy. तो एकर अनुभव ला मैं ए, सियान त जात ना। एकर अनुभव मैं जानना चाहूँ कि ये जेन पिक्चर आप मन करे हो, कैसे केमिस्ट्री रहे हवय बिहाइंड the scene या ऑन कैमरा, सब जन मन के साथ में? खारून पार टीम ला और छत्तीसगढ़ ला बधाई दे के पहली मैं the लोक मीडिया ला बहुत बहुत प्रणाम करता हूँ, आपके सब्सक्राइबर मन ला बहुत बहुत प्रणाम। ये माध्यम से आप मन मीडिया के नाम से बहुत सारा चीज, ऐसा चीज पहुंच जाथे लोग बाग मन तीरन, जेन जनरली आदमी जी। फोन में नहीं देख सके। मैं जैसे बाढ़े हूँ बचपन ले, अतका छत्तीसगढ़ी घर में नहीं बोलत रहिन हे, मतलब कभी बोलेच नहीं है, त सीखे बर लगिस। कथे के छत्तीसगढ़ी बोलना बड़ा आसान है, ओखर स्लैंग ला पकड़ना बड़ा मुश्किल है। आम आदमी आपसे तभी जुड़ही जब आप ओखर भाषा ला वोकल ले नहीं, आत्मा ले बोलहा, हाँ। ओखर जैसे बोलहा, ओला सीखे में बहुत दिक्कत आइस। मोला लगथे जब भी आप कैमरा के सामने एक्ट करथा तो एक्ट करत करत में इनएक्ट के भी ओतके जरूरत पड़थे। जैसे मैं अगर भाई के साथ काम करत हूँ, एकर एक्सप्रेशन भी मोला ओतके ही जरूरत है। ऐसे नहीं कि मैं अपन डायलॉग बोल के भाग जाऊँ। अगर मैं बात करूँ आर्टिस्ट मन के, बैक स्टेज में मोर ऐसे कोनो दिन नहीं गए है जिन दिन मैं सर तीरन लड़ाई नहीं करूँ। और मोर बहुत सारे डाउट रहिथे छत्तीसगढ़ ला लेके, प्रोफेशनलिज्म ला लेके। दक्षता के साथ जब आप कोनो काम ला सीखथा तो आप मन के चाह के भाव बढ़ जाथे। और फिर आप प्रोफेशनल चाहथा हर चीज़ ला। परिवेश ऐसा होना चाहिए जेमा आप ला लगे कि हाँ, ये मोर पेशा है, एला मैं करहूँ, अपन जिंदगी चलाऊँ। तो एक बहुत ही हिडन तरीके की जिम्मेदारी है, लोग बाग मन नहीं समझे। कलाकारी बताबे तो बोलथे, "अउ का करथस, ये तो एक्टिंग है।" तो ये बहुत बढ़िया चीज़ है। दुनिया में सबसे ज़्यादा टैक्स पटाए वाले कंपनी हमार कंपनी, मतलब फिल्म इंडिया कंपनी। खारून पार एक ऐसन कंपनी है जेन मोला लगथे छत्तीसगढ़ में पहली बार अतेक बड़े परिवर्तन ला लाना, बिना ऐसे पिक्चर बनाए, जैसे बाकी सब करत हैं, सतीश साहब ला देख के ऐसे पिक्चर बनाथे, फिर अपन टीम खड़ा करथे। मोला लगथे हर एक इंसान जेन जैसे भी पिक्चर बनाथे, अपन भावना ला प्रकट करत हे। आईआईटी से पास आउट है मन, जेन मेकर्स है, पढ़े लिखे आदमी मन है। इंडियन इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी मोला लगथे भारत के सबसे बड़े पढ़ाई है, एक नंबर के। दूसर बीई, तीसरा बीटेक। अतका सुलझा आदमी जेन घर परिवार ले लड़के, जेन अच्छा अच्छा पैकेज में लॉक हो सकत है, छत्तीसगढ़ में इन मन ला कुछ करना है। मोर ना औकात ना मोर बिसात इमन के साथ खड़े होके, हाँ भाई मैं ऐसे कर दूँ, ऐसे कर दूँ। सच्चे मन से जतका भी प्यार से मैं काम करे हूँ पूरे छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में, Inside Me was the best company, मोला ऐसे लगथे। कलाकार ला कैसे रखना है, कैसे उमन के मूड ला ठीक रखना है, ताकि कैमरा में जाके मन फाड़ सके। आप मन ला सीखना चाहिए छत्तीसगढ़ी इंडस्ट्री में इनसाइड मी कंपनी से, मोला ऐसे लगथे। और मैं बहुत काम करे हूँ, बहुत बड़े बड़े आदमी मन तीरन यहाँ काम करे हूँ। खारून पार 12 सितंबर के जेन पिक्चर आथे, वो दैनिक समस्या में फंसे एक आम आदमी के कहानी है। यहाँ बैठे एक भी आदमी जटिल व्यवस्था ले नहीं बचे है, हर एक इंसान के साथ कुछ ना कुछ घटत है। और एक कैरेक्टर है मन दादा, आप मन ला देख के बड़ा गदगद हो जहा आप मन, जब एक शिक्षक के कहानी कैसे चलथे, एक डीजे वाले के कहानी कैसे चलथे, ओखरो जिंदगी है। हाँ, ओखर बाद एक झन आदमी जेन कोन है? विलन तको है और ओला विलन दिखना नहीं है एमा। चैलेंज ये है कि विलन है तो "ए दंदे, मैं तोला मार दूं," ऐसे वाला नहीं है। बहुत सिंसियर एक्टिंग। आत हूँ, अपन ध्यान रखा, इधर चाकू लेके घूमत है, मतलब आप समझे ना? सीरियल किलर बरोबर। सीरियल किलर है, बट अतका कॉमेडी, मतलब 2025 में आप मन खड़े हैं और आप मन 80, 70, 90 के दशक ला पिक्चर ला पलटथा का, तो का फायदा, का जनरेशन ला पास ऑन करहा आप मन? तो मोला लगथे इनसाइड मी कंपनी, खारून पार 12 सितंबर के जेन पिक्चर आथे ना, आने वाली जनरेशन जेन पढ़े ला सीख गए है, जेन समझे ला सीख गए है, उमन ला पास ऑन होही। बहुत बढ़िया टाइम आही छत्तीसगढ़ के, मोर वादा है आप मन तीरन, मैं रहो ना रहो, बेहतर जिंदगी देखे बर मिली। और हो सकत है एकर बाद मैं प्लेन when खरीद लूं और शाहरुख खान असन महू एक ठन मन्नत खरीद लूं। अतका हिट होही ये पिक्चर, मोला ऐसा लगता है। बहुत बढ़िया, बहुत शुभकामनाएं पिक्चर के साथ में। काबर कि जब दिव्यांश भाई के पहली मुलाकात हमारे एक कार्यक्रम में जब हुई तो जब मिलेन तो बड़ा रोचक रहिस हवय, काबर कि मोला ये लगिस यार कि जांजगीर या बेलतरा कोती एक लइका हवय, ओकर बाद को-फाउंडर भाई जेन हवय, अउ महोदय जी जेन हवय भरत जी, तो ये मन जब होथे कि फिर पूरा यात्रा करके वो 70-80 ऐसे लोगन मन हो जाथे, लगभग 100 लोगन मन के टीम पूरा देश भर में, वो इंटरनेशनल कर बूता चलत है। अब हमन कांति सर कर आथन कि गुरुजी आप मन जेन हवय, आपके जेन किरदार हवय ते ह, अब पहली तो हमन एक नायक के भूमिका में ज्यादा देखेन आप ला, ओकर बाद आप थिएटर ले घलोक आ पाथव, है ना? ओकर बाद आप जेन हवय अभी गुरु जी की भूमिका निभाए हो सरकारी अफसर में, बहुत सराहे गिस हवय, मतलब मोला पर्सनली बहुत अच्छा लगिस हवय। तो ये जेन पिक्चर हवय, ये पिक्चर में आपके जेन किरदार के हमन बात करथन या जेन पूरा सपोर्टिव किरदार है, आपे बताओ कि भाई ये छह लोगन के ऐसे कहानी है जेमे मुख्य धारा में जेन हवय कि धारा ही है, नदिया है, फिर पांच लोगन मन के अंतर्द्वंद हो गया, कहीं भी हवय वो कहानी बढ़त रहिथे। तो आप जेन ये पिक्चर ला लेके का कुछ ऑडियंस मन तक आप मन रखना चाहो कि भाई ये पिक्चर से कैसे ओमन ला जुड़ना चाहिए? मैं निश्चित तौर पर बोल सकत हूँ ये बात ला कि मैं अब तक कम से कम 40 पिक्चर तो कर डारे हूँ छत्तीसगढ़ी, और भोजपुरी वोजपुरी मिला के 45 पिक्चर हो जाही। लेकिन खारून पार के मोर एक्सपीरियंस एकदम अलग। ये जो कहानी है एक रियलिस्टिक कहानी है। जैसे हमन आजकल पिक्चर देखथन तो हीरो खड़े हो गए, धुर्रा उड़ा गए, है ना, एक पंच मार दिस, हवा में उड़ गए, तो वो सब ये पिक्चर में नहीं है। ये पिक्चर रियलिस्टिक है। ये पिक्चर आप मन के कहानी, आपके कहानी है, आप रिलेट करहू। एक एक कैरेक्टर, एक एक कैरेक्टर के साथ रिलेट करहू। रोजमर्रा के कहानी है। ओके। आम जिंदगी में जैसे लइका मन बैठे हे, ओमन के जिंदगी में जो परेशानी चलत हे, जैसे वो लइकी बैठे हे, वो हा सोचत होही कि मैं अभी आने वाला साल में कुछ ये हासिल करना चाहत हूँ। सबके एक सपना होथे, वैसे ही सबके अपन अपन जिंदगी के कहानी है। सब अपन अपन नॉर्मल जिंदगी जीवत हे, और वो कहाँ ट्विस्ट आ जाथे कहानी में, वो पूरा पांचों किरदार के अपन अपन कहानी है, और वो कहानी एक जगह जाके जुड़ जाथे। जंक्शन। एक जगह जाके जुड़ जाथे। और अतना सुंदर एला पिरोए हे साई और दिव्यांश हा और पूरा इनसाइड मी की टीम, तो मोर एक्सपीरियंस तो कमाल रहिस। बहुत बढ़िया। एक आध ठन आपके जन डायलॉग हो जाए। डायलॉग यही मैं बोलने वाला रहे हूँ कि आज तक मैं ऐसे इंटरव्यू नहीं दे हूँ छत्तीसगढ़ में, हाँ, जेमा एक ये लाइन पक्का है कि सर एक ठन डायलॉग। और कमाल की बात है कि ये पिक्चर में डायलॉग ही नहीं है, क्योंकि अभी अभी, हाँ, वो ऐसे पंच वाले, जैसे हम जहाँ खड़े हो जाते हैं, लाइन वहाँ से शुरू होती है, वो वाला पिक्चर नहीं है ये। तो वैसे वाले डायलॉग भी नहीं है। आपके मैं ट्रेलर जो कि 8 के आने वाला, लेकिन पहली, हाँ। अच्छा, एक चीज़ वो मतलब अच्छा लगिस हवय कि जेन प्रोफेशनलिज्म के बात आथे कि काबर कि मोला ऐसा लगथे कि बहुत शुरुआती दिन में मैं इंडस्ट्री देखे हवों, काबर कि 18 तो वो समय जब ज़्यादातर लोगन मन बहुत नवा संगी मन आइस हवय, तो वो समय जब रहे तो हमन अप्रोच में रहे या चाहिए। अभी आइस हवय टीम में बढ़िया दू झन भाई मन आइस हवय, हम ट्रेलर देखेन तो एकदम बढ़िया लगिस यार। हाँ, अब टीम आने वाले, फॉलो अप मिले वाला हवय, अच्छा। है ना? तो आप देखे हो कि एक ऐसे गेट ला आप खोलत हो, मैं आवत हूँ, ऐसे कुछ बोलत हो। आवत हूँ, है ना? वो ऐसे है, वो ऐसे खोलथे, देखथे, आवत हूँ मैं, हैं? करके निकल जाथे। अरे, देखो का है, मैं कैरेक्टर के बारे में ज़्यादा डिटेल तो नहीं बता पाऊँ, लेकिन मैं एक्चुअली क्या, कभी भी इंटरव्यू हो ना, तो उसके मुंह पे टेप मार दिया करो। ठीक है, ठीक है। कुछ भी रिवील करता है। मतलब मोला ऐसे लगत रहिस हवय कि आप मन, हाँ, कुछ ऐसे जगह में जात हवो जहाँ पे होथे ना कि मैं आवत हूँ। हाँ। कोई नहीं, वो आपके जीवन के बहुत खास लोग होही, बहुत खास। एक जन खास होही, बोला तो मैं आवत हूँ। नहीं, अभी कमाल की बात है कि मोर जीवन में मोर कहानी ऐसी है कि पांचों लोग खास है। वाह, वाह। जेन पांच कैरेक्टर है, रानी है, रानी के कैरेक्टर करे थे एल्सा, एल्सा बखूबी कमाल एक्टर है। ओकर जिंदगी, एकर जिंदगी, बबलू, विशाल के जिंदगी और राया, राया। राया मुंबई से आथे, ओकर जिंदगी, सबके जिंदगी में, सबके जिंदगी मोर बर खास है। मैं सबला प्यार करता हूँ। सब एक दूसरे से जुड़े हैं, हाँ। लेकिन डोर एकर हाथ में। वाह, वाह। नहीं, डोर ओर नहीं है, सबला मैं मया करता हूँ। एंकर है। मया, सबला मया करता हूँ मैं, हाँ। मया ला देखे बर देखो। नहीं, का है, आप देखो, मैं कमेंट बॉक्स खोलता हूँ, वैसे तो मैं सोशल मीडिया में बहुत कम रहता हूँ, लेकिन मैं जब भी कमेंट बॉक्स खोलता हूँ या कोई पिक्चर के प्रमोशन जब जाता हूँ तो कमेंट आथे ओमा कि ये मया कहानी, मया कहानी, ओकर अलावा कुछ कहानी नहीं है क्या छत्तीसगढ़ में? और भी कहानी है, अच्छा अच्छा कहानी। अब आप नाम ही सोचो, मैं तो सबसे पहली ये पिक्चर के नाम सुन के इम्प्रेस हो गए रहे। बिल्कुल। खारून पार, खारून जीवनदायी नदी, जेन ह रायपुर ला चलात हे, और ओकर ऊपर अगर कोई सोच सकत हे कि एक पिक्चर बनाना है तो का बनाही? वो नदिया के पार नहीं बनाए, हाँ। वो ह खारून पार बनाए। क्या बात। जो नदी के समस्या, सही। एक नदी ऊपर से, मोर कैरेक्टर आप ऐसे समझ लो कि नदी ऊपर से शांत रथे, ऊपर से एकदम शांत दिखथे नदी ह, लेकिन नदी के अंदर हलचल रथे बहुत नीचे। तो मोर कैरेक्टर वैसे ही है, ऊपर से मैं बहुत शांत हूँ पिक्चर में, अंदर से बहुत हलचल है। बिल्कुल, तो ओकर बाद सिनेमा हॉल के अंदर जाए लगही फिर आगे कहानी बर, है ना? ठीक है, हलचल के लिए जाने बर। अब जब अपन आगे बढ़थन तो जेन बॉलीवुड को यदि गर्व है कि उनके पास सिद्धार्थ मल्होत्रा है, तो हमारे करा शील भाई है। तो ये जेन सोशल मीडिया में जेन ये चलत रहिस हवय कि भाई ऐसे चलत है। पहले मैं एक बात बता दूं कि आज का हीरोइन मन ला नी लायन हमन, कॉम्प्लेक्स हो जातिस। वही बात। चमक तो देखो लड़के की। चमक और प्लस का यहाँ के तापमान घलोक बढ़ गए। शील भाई यार, जब होथे ना कि छत्तीसगढ़ी जब बहुत लोगन मन ह लजाथे गोठ बात करे में, लेकिन जेन हैंडसम लोगन मन जब बोलथे त वो भाखा के मतलब मान बढ़ जाथे। तो तोला ऐसे अलग-अलग लोगन मन देखत हे, काकरो क्रश आज तक आई, सोशल मीडिया सब हमन देखत रहिथन। तो ये जब आप मन माई भाखा पर मया या छत्तीसगढ़ पर मया, काबर कि तेहा बाहर ले देखत हवस, मतलब बाहर ले भी देखथस कि भाई हमन यहाँ कैसे बूता होवत हे, है ना? हमन जब देखथन तो ज़्यादातर यहाँ पे हवे जेन अलग-अलग जेन एक्टर हवे, वो चाहे पर्सनालिटी डेवलपमेंट के बात हो, चाहे अउ कहीं भी हो, तो वो धीरे से हमारे यहाँ कद काठी से लेकर सब सामान्यता अपन चलत रहिथे। आप मन वहाँ पे फिट बैठथव कि अलग से उभर के दिखथव आप, है ना? काबर कि उतिल घलोक आवत हव, यहाँ जमीन से मतलब माटी लेके मुंबई, ओकर बाद वापस आके फिल्म लगा रहत हव। तो ये जेन अलग-अलग जेन कहानी आपके साथ जुड़थे कि ये जेन पिक्चर हो गए, प्लस ये जेन प्रोफेशनलिज्म ला करना, छत्तीसगढ़ी बर जेन हवे कंटेंट ला करना या पिक्चर ला करना, ये पूरा अनुभव मैं जानना चाहूँ आप ला कि ये मतलब ऐसे लोगन होथे ना कि यार ठीक है छत्तीसगढ़ी तो वो बोल रही है, नहीं बोल सके, तो तोला देख के बहुत झन बोलही ये का छत्तीसगढ़ी में गोठिया, लाइक that. मतलब पहली तो मैं आपके तारीफ करूँ, मैं बीच में अभी अमन ला कहत रहे हूँ, आपके मोला ना अंदाज बहुत पसंद आइस हे। वाह, धन्यवाद भाई। मतलब अतका बहुत इंटरव्यू लेथे, लेकिन जो एफर्टलेसली आप बोलत हो ना, मतलब एकदम आप सरल अंदाज में ना कतका अच्छा जवाब दे, मजा आथे मोला। बहुत बहुत आप ऐसे रहो, भगवान करे, और बहुत मजा आथे। मोर माता पिता के धन्यवाद कहूँ कि बचपन से मोला वो कभी गाँव से दूर नहीं करिस। भले ही स्कूल के परीक्षा हो, कुछ भी हो, दिवाली में जाना है, मतलब जाना है, वो गौरी गौरा देखना है, वो सब कुछ देखना है, गोवर्धन देखना है, तब पूरा कल्चर से जुड़े रहे हूँ मैं पहली से। अउ मोला जो लोग बाग मन बात करथे, ओकर ले ज्यादा डोकरी दाई मन बात करथे, "अई, ऐसे कहेस वो?" मतलब जो अगर दो झन मिल जाए तो ऐसने बात, "अई, अई" करके जो शुरू करथे, "हव गा, हव", ओकर मन के ही स्टाइल। तो वो मतलब बहुत अट्रैक्ट हों ओकर से। अउ हमेशा से पता नहीं कहाँ से आहे, कोई एमा वो नहीं है कि मतलब ऐसे लगथे कि नहीं यार, यहाँ छत्तीसगढ़ बर भी कुछ करना है तो करना है। काबर जब पहली मुंबई गे रहे हों, तो कोनो ला बताओं कि मैं छत्तीसगढ़ से, "Oh, MP, oh, like that, you from there only." Bro, MP and there is a difference between MP and Chhattisgarh. So वो पता नहीं काबर पर ठेस पहुंचा है मोला। बिल्कुल। अउ जो जैसे कि ले चलूं भी आए रहिस हे पहली, वो भी वहाँ के कास्टिंग डायरेक्टर मन भी देखे हे। मतलब भले वो नहीं तो ट्रेलर जरूर देखे हे। तब चीजें पहुंचथे यूट्यूब के जरिए, जैसे भी है, तब मजा आथे कि चल मुंबई के लोग बाग मन भी देखत हे, "अरे आप वो रीजनल फिल्म भी करे हो ना?" हाँ, हाँ, ऐसा। तब लगथे कि हाँ चलो मिशन सक्सेस होवत हे, धीरे धीरे करके इहाँ के भी नाम जावत हे। बिल्कुल। अउ साउथ के देखथन हमन कि कतका ओमन करथे, बॉलीवुड भी करत हे, सब करत हे, लेकिन उहाँ के भी प्रायोरिटी देथे। त मोरो भी ये है कि मैं करूँ, मुंबई में भी काम करूँ, लेकिन इहाँ भी प्रायोरिटी दूहूँ मैं। जहाँ अब प्रोफेशनलिज्म ऐसे ना हो जाए कि बाकी मन प्रोफेशनलिज्म से काम नहीं करत, ऐसे नहीं है। कोनो भी चीज ला आप प्यार से और डिसिप्लिन से करो, वो प्रोफेशनलिज्म कहलाथे, वो कुछ नहीं है ओमा। बिल्कुल। बस, बाकी हाँ, मजा आथे, वो जिंदगी जिए के नाम है, मोला एक्सप्लोर करना है, जहाँ तक कर सकूँ ये फील्ड में। बस। एक दो टिप्स जेन नवा कलाकार मन देखत हे, जेमन ये इंडस्ट्री में आना चाहत हवे, है ना? तो आपका जो चाहे लड़की हो चाहे लड़का हो, जेमन अभी अभिनय के मतलब क्षेत्र में कदम रखत हे, अजय, काबर कि अभी है ना कि उसके पास, मतलब ओकर पास एक्सेस हवे, वो रील के माध्यम या कोनो भी माध्यम कर लेवत ये बहुत अच्छा माध्यम भी आ गया है, हालांकि बहुत ज्यादा डिफरेंस है, वो अमन ज्यादा बता पाही। नहीं, एक रील क्रिएशन में, मतलब कोई ऐसे नहीं, नहीं, मैं बस ये मतलब जानना चाहूँ कि जो नवा जेन कलाकार हो, मतलब दो तीन टिप्स कि भाई ओमन कैसे इनहेंस करे अपला, कि जे काम ला करना है भाई ओकर बारे में। आपके जवाब, हाँ, शील भाई, आप जवाब दो, ओकर बाद मैं एकर एक जवाब देवत हूँ। ये बहुत अच्छा सवाल है। जी। हाँ, मतलब सर ज्यादा बताही, मोला एक्सपीरियंस हे, पर मुंबई जाए बर पूछत हव कि इहाँ बर? मतलब कैसे भी। हाँ, हाँ। मतलब मुंबई जाए बर तो फाइनेंशियल बैकअप रखो, ये कहूँ मैं कि थोकन ऐसे नहीं होही, कोई भी ये आस में ना जाए कि भैया मैं जाहूँ, मोला काम मिल जाही। रेलवे स्टेशन में जाके सोया वाला वो भी, हाँ, वो भी, काबर रेलवे स्टेशन में सोहू तो आप मन ला ऑडिशन दे बर टाइम नहीं मिला है, ऐसे कोनो नहीं है, वो सिर्फ स्टोरी बनाया जाथे कि मैं पहले इतना स्ट्रगल किया तो ये किया, वो किया, ऐसे कुछ भी नहीं रहे, सब अच्छा खासा लेके आथे और सिर्फ ऑडिशन में ध्यान देथे। तब पार्ट टाइम जॉब करके मैं ओला कर लूँ, वो भी नहीं हो सके, काबर बहुत ज्यादा टाइम मांगथे एक्टिंग ला। काबर एमा आप ला पहली अपन आप ला जानना होथे, तहां ले पहली अपन आप ला जानो, तहां ले अपन आप ला भुलाओ। जब अपन आप ला भुलहू, तहां ले सामने वाला का कहाथे, तब वो घुसही आपके दिमाग में। और बेसिकली हमन कठपुतली हन। मोर बस एक काम होना चाहिए कि मैं आहूँ और मोला डायरेक्टर साहब जो कहाथे तेला करके दिखाना है, बस। अब मैं अच्छा एक्टिंग करे हूँ, बुरा एक्टिंग करे हूँ, वो मोर काम नहीं है। मोला जे बोलिस मैं कर देहूँ, बाकी ऑडियंस देखही। वो भी किस्मत के बात है। काम सभी बढ़िया, सब झन करत हे, लेकिन कुछ किस्मत भी होथे कि यार ओकर काम ज्यादा पसंद आ गे, तब वही चीज है। बाकी टिप्स में यही कि अगर मुंबई जाना है तो थोकन वो रखो और सीख के जाओ एटलीस्ट। ऐसे नहीं कि एक्टिंग में सीखे बर कुछ नहीं है, थोकन मूड पकड़ ले तो एक्टिंग हो गई, ऐसे नहीं होय। बहुत सारा टेक्निकल टर्म्स होथे एमा। आप मन अध्ययन पाठन करे हो एकर बकायदा, मतलब कोर्स वगैरह करे हो? हाँ, हाँ, मैं एक्टिंग के? कोई एक्टिंग स्कूल में नहीं गया हूँ, पर मैं वर्कशॉप बहुत करे हूँ। 2 साल तक थिएटर करे हूँ मुंबई में। ओ, वाओ। प्ले भी करे हूँ, चार प्ले करे हूँ। हाँ, वर्कशॉप्स बहुत सारा करे हूँ। ताहले मैं एज अ क्रिएटिव डायरेक्टर भी रहे हूँ, लिखा हूँ स्टोरी में। शिमारो, मतलब ये अच्छा बात हो गई इसे कि जे चैनल पर मैं क्रिएटिव डायरेक्टर रहे हूँ, क्रिएटिव असिस्टेंट डायरेक्टर, त थोकन बहुत स्टोरी में भी चेंज करा हूँ, फिर कॉस्ट्यूम से लेकर सब चीज देखना है, ये सब ओकरे शो में लीड मैं करे हूँ। अरे वाह यार। बड़े हवेली की छोटी ठकुराइन, मतलब 3 साल के बाद ओकरे शो एज अ लीड करे हूँ, त वो मन बोला, "अरे, ये तू ही है ना?" तो बहुत मजा आए रहिस मोला। त हाँ, एडी भी करे हूँ, शुरुआत करे रहे हूँ कॉलेज के टाइम से, जब जेमन किथे कि मोला प्लेटफॉर्म नहीं, मोला भी डीएम आथे कि प्लेटफॉर्म नहीं मिलत हे, ये पिक्चर में हमन ला ले लो, जहाँ फिट होहू, वहाँ कोई ना कोई पहुँच जाही। आप मन के काम कोई नहीं छीन सके। लेकिन जब तक नहीं है तब तक खुद में करे बर कुछ ना कुछ करो। महूँ चाय समोसा के बजट में शॉर्ट फिल्म बनाए हूँ, ज़्यादा दिखाए नहीं हूँ, लेकिन बनाए हूँ कॉलेज के टाइम में। कॉलेज बर भी बनाओ मैं कि काबर छुट्टी मारे ल पड़ही। कहाँ ले करे पढ़ाई? सीएसआईटी दुर्ग, ओके। मैकेट्रॉनिक्स ब्रांच। दुर्ग वाला। 2017 दुर्ग वाला। 2017 पास आउट। त हाँ, ऐसे शुरू करे बस। बहुत बढ़िया। मजा करो। आप मन सर एमे ऐड ऑन करना। हाँ, मैं लंबा हो गया बहुत। नहीं, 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 ठीक है। नहीं, देखो का है, सवाल बहुत अच्छा है। आज कल मैं देखत हूँ कि लोग मन रील बनात हे, यूट्यूब वीडियो बनात हे और ओकर बाद उमन ला लगथे कि हमन ला चांस मिल जाही फिल्म में। फिल्म पाना बहुत आसान है, बहुत ज़्यादा आसान। यहाँ जतना झन बैठे, जेन भी पिक्चर में काम करे ल चाहथे, वो खासकर छत्तीसगढ़ी पिक्चर में तो आराम से आ सकते हो। पहला पिक्चर आप ला मिल जाही, लेकिन वो पिक्चर, वो इंडस्ट्री में अपन नाम पहचान बनाना, ताकि लगातार आप ला काम मिले, वो है। आप पहला पिक्चर आपके टैलेंट नहीं है कि आप ला कैसे मिलही, वो मिल जाही। आजकल तो देखथे कि हाँ, अतना फॉलोअर्स हे, ले लो एला, लेकिन वहाँ रहना, टिकना, वो बड़े बात है। लेकिन जो नवा बच्चा मन होथे, जो मोला एक्टिंग करना है, मोला तो अतना डीएम आथे कि सर, मोला भी एक मौका दे दो, चांस दे दो। ये मौका के काम ही नहीं है, पहली बात तो ये जुनून है। जोन हा मौका सोच के आथे, मौका बहुत चीज में मिल जाही, चले जाओ। ये जुनून के काम है, जुनून लेके आओ, पहला। दूसरा, कभी जिंदगी में, आजकल मैं देखे हूँ, थिएटर, सर कहाँ थिएटर करबो, थिएटर के जगह नहीं है, मत करो थिएटर, कोई दिक्कत नहीं है, लेकिन पढ़ो, प्रेमचंद पढ़ो, कविता पढ़ो। अब वो मन बोलथे, सर, एक्टिंग के कविता और कहानी पढ़ के का? बहुत ज़्यादा मतलब है, बहुत ज़्यादा मतलब है। ये जनरेशन में पढ़ाई छोड़ दे, वो पुस्तक नहीं पढ़े, कहानी पढ़ो। एक कविता जब पढ़ू ना, तो कविता ला 10 बार पढ़ो, ओकर अर्थ निकलथे अलग-अलग। जब आप एक डायरेक्टर एक लाइन लिख के देथे ना, तो लाइन ला 10 बार पढ़ो, ओकर अंदर अर्थ निकलते जाथे। कहाँ से सीखू वो खोजे ला? वो पढ़ू तब सीखू। तो आजकल ये आसान है बोलना कि सर, एक मौका दे दो, एक मौका तो चलो, मोला डीएम करो, मैं दे दूँ एक मौका। ओकर बाद का? मौका तो ऐसा मिलना चाहिए आप मन ला कि आप ला एक मौका मिलिस, ओकर बाद आप ला लगातार बुलाए। बिल्कुल, ये बहुत जरूरी बात है, काबर कि मौका के साथ में अवसर जेन बनाए वाला बात होथे, तो हमन ला अपन लिए अवसर बनाना चाहिए, काबर कि अभ्यास है जीवन और विद्यार्थी है हम, तो हमन लगातार सीखत रहिथन। और मोला वाकई में लगता है कि क्राफ्ट पे काम करना बहुत जरूरी है, काबर कि वो हर विधा के बात है कि आज के समय में टिकना मुश्किल। बिल्कुल, आना आसान है, टिकना मुश्किल। टिकना मुश्किल। तो टिकना है, यानी लंबी दूरी तय करने में वक्त तो लगता है, तो समय तो लगबेच करही। अब अमन भाई करा जब आथन, तो अब अमन, तोर कैरेक्टर हमन जब बात करथन, तो बढ़िया फनी अंदाज में देखथन, है ना, कि वो आप पंचायत सीरीज में, सॉरी, बार बार आ रहे थे यार, सरकारी अफसर। सरकारी अफसर के जब हम बात करथन, तो पंचायत फेवरेट है लगत है। पंचायत में बैकग्राउंड वास्तव में क्या है, मतलब पंचायत सीरीज जब आए रहिस ना, तो वो में एक झन हमर मित्र बन गए, गजब बेइज्जती है यार जो बोलथे ना। हाँ। तो मतलब, हाँ, मतलब मैं इसे रहे हूँ, एज the लोक मीडिया, इसे मीडिया घलो करे, जेन हमन हा वर्चुअली घलो काफ़ी इंटरव्यू करे हन। जैसे अभी ये भोला फिल्म आइस हे, तो अजय देवगन के साथ में जेन एक करची के भूमिका बनिस हे, करची, वो एनएसडी वाला बंदा है, तो मैं ओकर इंटरव्यू कर रहा हूँ। तो वो हमें लगातार बातचीत होत रहिस हे, तो वो तो खैर ठीक है। हमारे यहाँ के जेन बेहतरीन सरकारी अफसर आप मन देखा हो, आप मन हा, और ला जेन यहाँ पे एनवी एंटरटेनमेंट में आए हो, बड़ा जोरदार चलत हे। अमन, अब ते बता कि ते रील जैसे बनात हो अलग तरीका से, पिक्चर में आया है, बस ये सारा कुछ चलत हे, तो यार तोर का टैलेंट है, अच्छी बात मतलब मोला लगिस हे, काबर कि मैं लगभग टॉप 10 इसे जब देखथन ना, तो वो सस्टेनेबल वाला जेन मॉडल रहिथे ना, ते वो तोर में मैं देखे हवं, तो मैं प्रभावित घलोक रहिथंव यार कि ये जेन लइका हवय, एला फेम जब मिलिस हवय, ते डगमगाइस नहीं है, हाँ। बढ़िया बूता करिस, डांस करत रहिथे लइका ह, है ना। तो अब जेन खारून पार के अनुभव बताते हैं कि खारून पार जेन हवय, एकर से पहली भी, अउ मतलब एमे भी, काबर कि हमला सेंट्रलाइज रखे लगत, हुक पॉइंट बनत ना ओमे, हैशटैग वगैरह में घलो खारून, खारून, खारून वाला, खारून पार वाला, है ना। तो खारून पार में जब आप ये पिक्चर जब तोला, काबर कि तोला तो अच्छा बात ये रहे हवय कि ते ऑलरेडी काम कर रहे हवस, है ना, ओकर बाद तोला अवसर मिले हवय। तो ये पिक्चर ला लेके बाकी लोगन मन ला का मतलब बोलबे कि भाई कैसे बूता करना चाहिए, है ना, लोगन मन तक कैसे वीडियो पहुंच जाथे कि लोगन मन अप्रोच करथे, है ना? और सबसे पहले तो मैं यही बोलना चाहूँ, मैं इन्फ्लुएंसर नो हूँ, मैं एक्टर ही हरौं शुरू से। मैं रिलेटेबल कंटेंट बनाता हूँ, बार बार बोलूँ, मैं रिलेटेबल कंटेंट बनाता हूँ। मोर और ज़्यादातर कंटेंट ही मैटर करथे, कंटेंट ही ज़्यादा आप मन बनाओ, क्रिंज नहीं बनाओ, ज़्यादा फुहरता नहीं बनाओ, कंटेंट मैटर करथे। जितना शुद्ध और जितना क्रिएटिविटी आप मन के कंटेंट में रही, उतने आप मन ला काम मिली, उतने ज़्यादा पब्लिक आप मन ला पसंद करही, उतने ज़्यादा आप मन ला डायरेक्टर मन आप मन ला पूछी। और सर ह बोलिस वो सही बात है कि हाँ, छत्तीसगढ़ में टैलेंट के कोई कदर नहीं, यहाँ फॉलोअर्स के कदर है। लेकिन मैं अपन ऊपर, खुद के ऊपर प्राउड करता हूँ कि मैं यहाँ टैलेंट के दम में आया हूँ और फॉलोअर्स के दम में नहीं आया हूँ। और ये मोर लिए प्राउड की बात है। थक जाओ तो आराम कर लो, लेकिन हार मत मानो, अपन मेहनत ला करत रहो और हमेशा करत रहो, कभी मत रुको मत बस। बहुत बढ़िया। ए लइका जेन हा जोरदार जवाब दिस हे। विशाल भाई, अब पहुँचता नहीं यार। ओ दिन हमन मतलब बैठे रहे, एक ठन गाना है, रानी मोर जान मोर, बड़ा सुंदर अभी बने हवे। वहू लइका जेन हवे, वो यार 99 के जन्म होए ओकर, अउ मतलब मुंबई ले वो हा सीखे हवे म्यूजिक, मतलब म्यूजिक में मिक्स्ड मास्टरिंग, और अनुज शर्मा भी हमन के सब कर बूता करे। तो बढ़िया बना है, 2 मिलियन हो गए वाला। और इंस्टाग्राम में वो ओवरऑल पूरा इंडिया में 18वां नंबर में रैंकिंग करत, 1,21,000 लगभग बन गया हवे। तो बड़ा मतलब अच्छा लगिस मोला। तो ओकर नाम हवे भाई के, वो शर्मा, नहीं, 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 राहुल शर्मा भैया तो राकेश दादा यहाँ हरे, वो आयुष शर्मा कुछ ऐसे हवे, आप ला नाम बताहूँ मैं, बड़ सुंदर हवे, मैं चाहता हूँ आप मन इसे जुड़ा हो मन हा, काबर कि जेन अलग-अलग टैलेंट होथे। अब विशाल भाई, अपकमिंग जेन प्रोजेक्ट के हमन बात करथन, तो हमला यार दंतेला के तो अगोरा हवे, ओकर से पहले हमन एला देख लेबो, है ना? काबर कि सितंबर में आत हो, दिसंबर में? नहीं, ये बाद में ही, वो पहली है। वो 29 अगस्त के आथे। ओके, ओके, ये 12 सितंबर के आही खारून। वाह, अब हमन वो वाला टाइम में पहली बार हमन इंटरव्यू करे हैं, नहीं? हाँ, दंतेला के। बता, हमन ला अच्छा सौभाग्य रहिस हवे, पहली बार हमन करे हैं ना? अरे, सबसे पहले इंटरव्यू। हाँ, हाँ, वो वाला ऑफिस में होइस हमर। ये पिक्चर ला लेके हमन बात करथन कि बतौर तोर किरदार हवे, है ना? कितना रिलेटेबल आप मन फील करथव कि आपके मौलिक जेन हवे, ओरिजिनल, आप मन जैसे हवो, और पिक्चर में जब आप अभिनय निभावत हवो, तो वो कतेक अंतर रहिस हवे, या कोनो कैरेक्टर में कितना एफर्ट लगाए लग जाथे आप जब मतलब किरदार निभात हव त? रियल लाइफ और रील लाइफ। ये एमा जेन कैरेक्टर है, वो ह शिक्षक के कैरेक्टर है। बहुत मजेदार है, मोर जिंदगी के ट्विस्ट टर्न कह सकत हा आप मन। जतका अभी तक पिक्चर करे हो, हिंदी, बॉलीवुड, एती, है ना, फुल रोमांस, सब कुछ करे हो। एमा ना नाचे हो, ना गाए हो, ना फाइट करे हो, ना कोई रोमांस है, ना हीरोइन मिलिस। त अब का करत हो? महू खोजत हो ये चीज ला कि अब पूरा पब्लिक जेन जतका मोर मिलियन मिलियन गाना गए है, अब जेन आही कमेंट एक पिक्चर ला देखे के बाद ओखर मोला इंतजार है। त 12 सितंबर के खारून पार आत है, आप मन ला जानना है कि एवरग्रीन विशाल का करे हो ओमा। काबर मैं खुदे परेशान हो गया हूँ, मैं करे कहाँ जब कुछ नहीं मिली। डांस करथे हीरो? नहीं, नहीं, नाचे नहीं हमर हीरो। अच्छा, त रोमांस बर एक ठन गाना, वो नहीं है, वो दूसर भाई ल मिले है, जेन गोरिया है। अच्छा, बोला, ठीक है, त मोर से का काम है, मतलब? नहीं भैया, आप मन ला ना सराबोर में देखे रहेन, एकदम सिधवा नीचे उतरथे, आधा शादी होथे, आधा नहीं होय, फिर त चल देथस, वही सिधवा कैरेक्टर आप मन ला चाहिए। हालांकि पूरा पिक्चर करे के बाद ही मन मोला एनर्जी ला पहचानिन, त ऐसे माथा धर के बैठ गे रहिन, ए भाई, ये तो उल्टेच कैरेक्टर ला दे डरे। त एक जगह खुशी के बात ये है कि मैं छत्तीसगढ़ में ऐसन कैरेक्टर कर डरे हूँ, जेन मैं खुदे डरा गया हूँ। ठीक है, तो मोर एकदम नवा टाइप के रहिस हे। एकर क्रेडिट मैं जाहूँ साईं सर और दिव्यांश मोर भाई। त मोला लगथे वो शिक्षक के कैरेक्टर में ना, जेन फ्लिप होथे ना जिंदगी में, का उतार चढ़ाव चलत हे। मैं हमेशा बोलता हूँ, दैनिक समस्याओं में फंसे एक आदमी जटिल व्यवस्था में है। वो रिक्शा चलाए, वो प्लेन चलाए, वो कोनो भी हो, हर एक इंसान के अपन एक व्यवस्था चलत हे। वो शिक्षक के व्यवस्था ला आप मन देख पाहा। ये आम आदमी के कहानी है और ये बहुत बेहतरीन कहानी है। मैं शुक्रगुजार हूँ इनसाइड मी कंपनी के, जेन मोला मौका दिस बोले के बाद के पिक्चर ला मैं नहीं कराऊँ, नहीं भैया आप ही करोगे। बहुत बढ़िया, ये बहुत बड़ा बात है। जरूरी है कि आप, बहुत बार ये होथे ना कि कोनो एक बार का वर्कशॉप रहिस जी, नहीं, नहीं, ये अशोक मिश्रा जी, अशोक मिश्रा जी है ना, तो वो अगर मैं यहाँ वर्कशॉप इसे अटेंड करत रहे हूँ शायद, तो वो बोलिस हवे कि जो कहानी हमन लिखथन या तो वो जगह जाथे वो आदमी ह, वो पूरा फील करथे कोनो कैरेक्टर से लेके सारी चीज। वो यदि चंबल के डाकू के ऊपर लिखही तो पूरा चल दिही, वो पूरा सब झन कर कन्वर्सेशन करही। शायद मोला लगथे कि जब डायरेक्टर भाई मन जब कुछ सोचत रहिस होही तो ये आदमी ल रखिस भाई। नहीं, ओखर पूरा क्रेडिट भैया मैं लेके जाहूँ अकेला, काबर के विवेक के कहानी लिखेच नहीं है मैं। एखर लिखिस, ओखर लिखिस। मैं जब सेट में पहुंचे तो इमन के जूम कॉल चलत है, मैं कहाँ हूँ, मैं बम्बई में हूँ, शूटिंग करत हूँ। तो मोला कोनो पूछत नहीं है। एक्सीडेंटल लाग। हाँ, और ओखर बाद जब मैं पहुंचे हूँ तो मैं इमन ला सब ला अपन कैरेक्टर पता है, तो इमन मोला ऐसे बैठा के कोना में ऐसे, "विशाल भाई, कुछ लिखे हैं ना आप मन पर?" अब मैं बोला, "हाँ।" "क्या लिख दिया?" "कुछ तो लिख दिए हैं। हम लोग को खुद को नहीं, हम लोग खोज रहे हैं उसको।" पिक्चर जब खत्म होइस, पिक्चर जब खत्म हो, कट what सब हो गए, त इमन सब पार्टी होथे ना, आफ्टर पार्टी, ओखर बाद सब सच बोलिन, "आपको तो कुछ दिए ही नहीं थे, आप क्या कर दिए इसमें? आप दिल को जीत लिए हो भैया।" मैं किरिया कसम खा के बोल रहा हूँ भैया, जब आदमी के लिए कुछ दिया ही नहीं गया है प्लेटफॉर्म, तो क्या सोच के आप उस चीज को जिया दिए हो भैया? आपके साथ ये पिक्चर नहीं, इससे बड़ा पिक्चर करेंगे। तो मैं अपने सर को लेके पकड़ के बैठा था, मैं बोला, "भाई, मैं थोड़ा अलग टाइप का इंसान हूँ, तुम लोग मेरे को शिक्षक बना दिए हो।" तो मैं सोचा कुछ अच्छा करूंगा, पर ये जितना जद्दोजहद, जितनी सेंसेस आप मेरी बॉडी में महसूस कर पा रहे हैं अभी देखते वक्त, बताते वक्त, उनके चेहरे में एक्सप्रेशन जो आ रहा है, ये सोच रहा है कि गलती तो नहीं हो गया, मेरे को ये करना चाहिए था क्या, ऐसा जो भी चल रहा है, इसका जैसे इसको भी ढांप दिए, ये सब पूरा टर्न एंड ट्विस्ट रियल लाइफ से कनेक्टेड हो गया। 12 सितंबर को खारून पार में। ये जोरदार। देखिए, भाई, सेंस, 12 सितंबर। देखिए, एक इंसान जन्म लेता है, एक इंसान मरता है, एक इंसान को प्यार मिलता है, एक इंसान को बहुत तहजीब मिलती है, एक इंसान, ये इनका प्यार है। मैं सच बता रहा हूँ, मैं चुलबुला पैदा हुआ हूँ, मैं तीसरे नंबर का परिवार में बच्चा हूँ। मेरे ऊपर दो बड़े भाई हैं जिन्होंने पूरी जिम्मेदारी उठाई। मेरे आते आते गाड़ी, बंगला, घर सब आ चुका था। मैंने तहजीब से किसी भी कमी को नहीं देखा है। मेरे उतरने से पहले चीज़ें हमेशा रखी गई हैं। मेरे को कहा गया है कि जिस दिन मैं पैदा हुआ, उस दिन मम्मी का मंगलसूत्र आया था। तो मैं बस, मैं लकी हूँ बस। मैं ज़िंदगी में मस्ती मजाक करने आया हूँ, हर किसी को हंसाने आया हूँ। और ये जितने इमोशन मेरी लाइफ में चले हैं बचपन से लेके अभी तक, ऐसी एक पिक्चर नहीं जहां मैं निकाल पाता। और सारी फिल्म में मेरे को फाइट का, इमोशन का, सबका डिटेल दिया गया। मन का काम मिला था। मेरे को ये, हाँ, ये नहीं बताया गया कि इस पिक्चर में करना क्या। ये पहली पिक्चर थी। 12 सितंबर, खारून पार। आप मेरे सारे इमोशन को कैप्चर करेंगे, मेरा वादा है आपसे। बिल्कुल, आप जाकर देखिएगा। अब जब अपन एक एक भाई, अब अमन कर लाथन कि अमन, कोई सा भी एमे के जेन आपके डायलॉग हवे, सुरता आवत हवे, तन कर दे, बता दे। नहीं, जैसे कि हमन कोई सा भी अउ मूवी करथन ना, तो हमन ला माइक दे रथे, तो ओकर बाद डबिंग करथन ना, हाँ, हाँ, हाँ। तो मैं याद रथे, कॉपी करत हूँ, तो कॉपी करत हूँ अगला पॉडकास्ट। एक इंटरव्यू पहले ये जवाब दे रही थी। त एमन हमन के एक, हम जैसे बात करत हन ना आप मोर में, तो एमन नेचुरल हमर मन के एक्टिंग, डायलॉग कोई एकदम ओके। सिंक साउंड पे, कोई डबिंग तो मोर डायलॉग बता, डायलॉग बता। अब कैसे बताऊं? डायलॉग बस कुछ है का? तब तो पार्टी देबे भांचा, ए, शादी में जाबो तो शादी होही, ये। बहुत बढ़िया। आप एक आधे में के संवाद आप ला सुरता आथे। मतलब वैसे तो जर्नलिस्टिक अपन देखत अपन कि ये रियल टाइम में चलत हवे, ओला अपन जैसे हमन बातचीत करे हवन, एकर से पहले कोई स्क्रिप्टिंग विप्टिंग नहीं रहिस भैया, हमन जैसे आइस मतलब मन में बात करें, इसमें पिक्चर के लोग बन के लगत, है नहीं? हाँ, मतलब बिल्कुल सही आप मन पकड़े हो। जतका हो सके नेचुरल लेके जाना रहिसे हमन ला कि जो रियल है वही दिखाना है हमन ला, कोई ऐसे धूल नहीं उड़ाना है, मुक्केबाजी कुछ नहीं। एकदम जो अगर फाइट भी है, ऐसे नहीं कि फाइट नहीं है, एकदम बोरिंग पिक्चर बन गए, बहुत पटके भी है, पटकाए भी है, टमाटर भी खाए है। मतलब जौन हाथ में आइस ओला उठा के मारना है, नेचुरल फाइट। अभी हमन यहाँ लड़बो, का का है हाथ में? वो सब लोग उठा के मारना है, उसमें फाइट। ले भाई। अन्ना बुला रही नहीं दादा, अन्ना फाइट मास्टर, साउथ से। अन्ना साउथ से। वो रहीस और मोर भाई, दोनों भाई मन, जेन मोर डायरेक्टर साहब हैं, उमन माथा ल धर के बैठ गए, एला काबर बुलाए हन, फाइट तो हइवे नहीं, ए एरियल मांगत हे, ओला ओती उड़ा दूं, ओला। अब का होथे कि देखा, भावना ल समझना बड़ जरूरी है। आप मन अपन मोशन में बही जहा, तो सामने वाले कामेच नहीं हो पाही। अलग प्रोडक्ट, अलग प्रोजेक्ट, अलग फिल्म, अलग कोरियोग्राफी। वो अन्ना पूरा एकदम ठान के, "ते बगंडी राजंडी नटरंग प्ला प्लेस वा, हे, रस्सी बांधे है, फेंक दो उसको।" अरे मैं बोल रहा हूँ, "लाग दी, लाग दी।" मानिच नहीं सर, रट ले मोर पीछू मारिस और मैं ऐसे मोर आँख खुल गए। अब मैं ओला देखत हूँ, नहीं लगिस ना, नहीं लगिस। अब भाई लाग दीस दादा, लाग दीस दादा, मैं बोलत रहे हूँ, लाग दी, लाग दी। ता मोर भाव, ता यही मारे रहिसे, यही आदमी। अच्छा, ओके, अब मैं जानत हूँ एकर एक्टिंग। एनएसडी स्कूल तरफ के आदमी भाई एकदम मारहूँ तो मारहूँ भाई, फिर मैं कम ज्यादा नहीं जाना, उमन तुमन देखा कहि दिस। त मोला ले हो गया, आज के तो जतका पाप होही, आज उतर जही लगत है। त अब पड़ गिस मोला, अउ ओखर मुंह नहीं लगिस, नहीं लगिस, दादा शांत हो गए। तब मोर साईं भरत, मोर जेन डायरेक्टर साहब है, ओला मैं बहुत बहुत धन्यवाद देता हूँ। उमन के टिकट ला काटिस अउ कहिस, "दादा, बहुत अच्छा लगिस आप मन तीरन।" एक दिन के शूट, फिर 2 दिन हमन बिनन फाइट दादा के शूट करें। तब फिर दिव्यांश हा, ई मन हा, नेचुरल जेन, हर बार ना जरूरत नहीं है, मैं एला मारत हूँ तो हवा में नहीं उड़ा सकता। अब मैं का चीज ले मारे हूँ, अपन सोचा तक बका जा। का चीज ले सोच ना, मतलब अब खेत वेत हवय, जेमा फर फर करके मच्छी मारथन ना, जेमा डालथन पेस्टिसाइड्स, ओमा जा जाके एकर आँख ला मारे हूँ। ओहो। ऐसे तो बचाए हो एला। हमन दोनों बॉडी बिल्डर आदमी, ए हमन ला धरत हे। ऐसे तो बात है, मतलब आप मन ये मतलब जे नहीं हो सके वो चीज होवत है। ये चीज ला 12 सितंबर खारून पार, बिल्कुल। ऐसा कोनो थिएटर नहीं बचा जहाँ नहीं देख पा। तो ये बहुत सुग्घर हो गया। मोला लगता है कि आज के जन गोठ बात हवे, हमन पिक्चर ला लेके सेंट्रलाइज करे ना, वो अपन आप में ऐसे जन व्यक्तित्व हवे, जेकर मन करा घंटों बात करबो हमन आने वाला बेरा में घलो, काबर कि पहली बार कांति सर घलो का है और जन हवे अमन भाई वो समय वो वाला ऑफिस में आ रहे थे जी, ओकर बाद सिल भाई और जन विशाल जी, तो सबो जन हमन हा गोठ बात करे हन। तो किस लगिस गोठ बात, मतलब हमन चाहत रहे हवन कि नॉर्मल बातचीत होवे और पिक्चर के बारे में ज्यादा गोठ बात होवे और आप मन के तो पर्सनालिटी है ही, सब अपन गोठ बात करबो। मतलब एक तो पहली तो यहाँ के एनवायरनमेंट बहुत अच्छा है। धन्यवाद। बहुत कमाल के एनवायरनमेंट है। आप मन के बातचीत करे के तरीका बहुत अच्छा है, नेचुरल है। तो पिक्चर भी वैसी है, एकदम नेचुरल। 12 से तो मतलब वैसे तो ऑफिशियली मतलब मार्केटिंग टीम ले इतनी होई नहीं कि लाइक बिलिंग विलिंग वो टाइप के होई। अपन तो भाई मतलब we the people of Lok Universe, you know, तो हमन हा इतनी बार मतलब प्रमोशन करत हन। बहुत जन ला ऐसे लगता है कि लाइक यार, मन हा जेन पे पैसा दे प्रमोशन कर, भाई वो बात की बात है रे, मन दी बात देखे जाने, हमन नो है भाई, ये यार बिल्कुल देना भाई, हमन सामान्य बातचीत करे, हमन अनस्क्रिप्टेड है। ना हमन दे हन, ना हमन ले हन। बिना ले आए हूँ मैं। ये जेन है बहुत, एमे बहुत डीप मीनिंग रहिस हवे तो। तो सब झन ला जोहार है और बहुत शुभकामनाएं हैं आप मन के पिक्चर के लिए। और मोला लगथे कि खारून पार जेन हवे, नदिया जेन हवे, ओकर रायपुर वाला मन रिलीज और पूरे छत्तीसगढ़ के अलग-अलग सिनेमा घर में जाही, तो जाके 12 सितंबर के खारून पार। खारून पार। जोहार, धन्यवाद।